अउ का कहिथे, पिक्चर ला देखे ला आए हों। हाँ। मोला 10 रुपया नहीं मिलिस। हाँ। त कोई ह नहीं देथे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मैं खड़े हों श्याम टॉकीज में, आप मन मोर पीछे देख सकत हो, महू दिलवाला तहू दिलवाली जोन हे आज रिलीज होगे छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में। अउ आज मैं आप मन ला दिखाहूँ ये फिल्म ला लेके लोगन मन के आखिर का कुछ कहना है। ओखर से पहले आप मन ला पार्किंग में दिखाहूँ कतना भीड़ जोन हे लगे हावय ये पिक्चर के। अगर गाना बोलन चाहे ट्रेलर के बात करन, बिल्कुल जोरदार हिट हे। यही वजह हे कि आज जोन हे पिक्चर ला देखे बर लोगन मन ह उमड़ गे सिनेमा हॉल तरफ। सिरतोन में आज पहला शो हे फिल्म के, अउ आप मन जब देखहू कि ये जो क्राउड हे, भीड़ हवे सिनेमा में देखे बर फिल्म ला लेके, बिल्कुल आप मन भी हैरान हो जाहू। तो सबले पहले आप मन ला मैं दिखात हों पार्किंग में जोन अभी पहला शो चलत हे, फिलहाल लोगन मन निकलही, ओखर मन से ही गोठ बात करबो कि पिक्चर आखिर का कुछ नवा हवे। तो संगवारी हो, आप मन देखत हो कि ये पहला शो जोन हे अभी चलत हेबे। आज जोन हे छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में ये पिक्चर रिलीज होगे। अउ आप मन देखत हो ये पार्किंग के नजारा, कतना गाड़ी जोन हे कचाकच भीड़ हवे, लगे हवे, पैर रखे के जगह नहीं है। अइसन माहौल जोन हे सिनेमा में दिखत हेबे श्याम टॉकीज में। सिरतोन में ये पिक्चर के जोन गाना हे बिल्कुल जोरदार हिट हे। अउ अगर कहानी के बात करबो तो करण खान, राज प्रकाश अवस्थी ये फिल्म में नजर आए, एक अलग ही किरदार में, एक अलग ही रूप में ओखर जोन हे ये पिक्चर में हमला देखे बर मिलिस। संगे संग संजय महानंद के जोन कॉमेडी के बात करबो, एक अलग ही लेवल में ये पिक्चर में देखे बर मिलिस। यही वजह है जब ट्रेलर रिलीज होइस हवे तो लगातार लोगन मन के रिस्पॉन्स आत रहिस हे कि पिक्चर जोन हे बिल्कुल एक नवा सुपर डुपर हिट होही। तो फिलहाल हमन देखत हन कि पार्किंग में जो नजारा है बिल्कुल खचाखच भीड़ हवे अउ पूरा जोन हे अब लगत हे कि ये दूसरा पिक्चर होही कि साल 2026 के सुपर डुपर हिट फिल्म। तो आप मन देखत हो कि ये बड़े से पोस्टर जोन हे श्याम टॉकीज में लगे हवे अउ जोन हे अभी फिल्म चलत हे, पहला शो चलत हेबे अउ छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में ये पिक्चर रिलीज होगे। तो बड़े किरदार के बात करबो, यही वजह है कि प्रकाश अवस्थी, करण खान जोन सुपर डुपर हिट छत्तीसगढ़ के कलाकार हे, एला देखे बर जोन हे ये पिक्चर में देखे बर लोगन मन के हुजूम जोन हे सिनेमा हॉल में उमड़ गे। आप मन देखत हो प्रकाश अवस्थी के एक अलग ही रूप हे ये पिक्चर में। महू दिलवाला तहू दिलवाली, बिल्कुल आयुष राजवैद्य जोन हे ओखर दूसरा पिक्चर हे। प्राची ठाकुर ये पिक्चर के जरिए डेब्यू करत हे। एक जबरदस्त जोड़ी, एक नवा चेहरा छत्तीसगढ़ी सिनेमा के। आयुष राजवैद्य पहला पिक्चर आए रहिस हवे, फिलहाल वो ज्यादा कमाल धमाल नहीं कर पाइस हे, लेकिन ये पिक्चर जोन हे लगत हे एक नवा सुपर डुपर हिट फिल्म होही। करण खान के आप मन देख सकत हो, अभी तक पिक्चर में जोन हे मया करते हुए नजर आत रहिस हे, लेकिन ये पिक्चर में ही अलग किरदार में, एक अलग ही रूप में जोन हे छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के अंतस में राज करही। प्रकाश अवस्थी, संजय महानंद की वो जो कॉमेडी है एक अलग ही लेवल में है। मूछा म ताव देते हुए नक्सली घटना ला लेके भी थोड़ा से फिल्माए गए हे। फिलहाल कहानी का कुछ हे, जब आप मन सिनेमा हॉल आहू तो आप मन ला देखे बर मिलही। अउ का कहिथे, पिक्चर ला देखे ला आए हों। हाँ। मोला 10 रुपया नहीं मिलिस। हाँ। त कोई ह नहीं देथे। अच्छा, 10 रुपये नहीं मिलिस? हाँ। तब कैसे करबे अब? अब मैं घर जात हूँ। अच्छा, घर जावत हस। हाँ। अरे, तो उतना दूर से आए, कैसे आए यार? आए? कैसे आए यार? मैं मोटर में आए हूँ गा, हाँ। पिक्चर देखे ला। हाँ। 70-80 रुपया होही ऐसे कहिके। दिखा, दिखा एक बार। ये दे। अच्छा। त मैं का कहिथे, 100 रुपये कहाथे। हाँ। त एक झिक ला मांगत हूँ, हाँ। त कोई ह नहीं देथे गा। अच्छा। तेकर सेती। कैसे पिक्चर ला देखे बर काबर आए हस? इही पिक्चर ला देखे बर काबर आए हस? काबर? हिट हे भाई। कैसे हिट हे? काबर के एक ठीक पिक्चर अउ एक ठीक देख डले हूँ। हाँ। का कहिथे कर। ये हीरो के? हाँ। अच्छा। एकर सेती, हाँ। मैं आया। कहाँ से आए थे, एक बार वो बता दे। नया रायपुर स्टेडियम मोड़ परसदा। अच्छा, नया रायपुर जगह ले आए थे। हाँ। वहाँ से। अब कैसे करबे? अब घर जाबे अब ते? अब का कर भाई, 100 रुपया टिकट कहाथे, त मोर जगह 60 रुपया हे गा, त मैं कैसे कर पाऊँ? ओकरे वजह से अब जाना पड़त हे अब। मतलब, ठीक। हाँ भाई। तो ये छत्तीसगढ़ी सिनेमा के दीवानगी जोन हे, यहाँ आए हे नवा रायपुर से, अउ 20 रुपया, 40 रुपया खंग गे, एखर वजह से जो है अब ये पिक्चर शायद नहीं देख पाही। तो फिलहाल आप मन देखत हो छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके जोन उत्सुकता लोगन मन के मन में रहिथे, कैसे वो जोन हे दूरी के चीज ला देखे ने वो आथे, तब पता चलथे कि भाई हम जोन हे 20 रुपया कम ना। फिलहाल आप मन देखे हो कि छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके लोगन मन के मन में कैसे उत्सुकता हवे फिल्म ला देखे बर, अपन चहेते कलाकार ला जोन हे ओखर पहला शो ला देखे बर लोगन मन कैसे उत्सुक रहिथे।